हेलो भैया ए बार नहा ले बनी जा ए बार बढ़िया से नहाने जा बार गर्मी नहीं होता ना ए बार तनी सेकरा बनी जा हमनी के बानी 4 आदमी बुचिया देखत रही जा एगो हम बानी 3 गो बुचिया बड़ी सो बुचिया कहां था हम लोग बेसन का लकटो खा आज ठीक बा आज तनी गर्मी के महसूस नहीं होत आज नॉर्मल बा बालू भी हिट कम बा बालू में गोड़ नहीं उन्हें जानता उनता आवत रही आज बालू में गोड़ नहीं जा हाँ इन्हें जाता रही वो घाट बा घाट पर चलिए नहीं जा नहा के अब जाते हैं हमनी के अपना जगह पर और हमनी के चलते हैं अपना गाड़ी की है अनु बोल बोलो कुछ हो हाँ बोली पाची छुआ ले बिया का तहनी का मोह करे